अखन अहाँ सब सुनि रहल छी लक्ष्मी म्यूजिक स्टूडियो की शानदार प्रस्तुति। केहू पुरान होला, केहू पुरान होला, वक्त पूरा करेला। केहू पुरान होला, वक्त पूरा करेला। केहू पुरान होला, रहे राम चंद्र जगदाता, जकरा संग में सीता माता। रहे राम चंद्र जगदाता, जकरा संग में सीता माता। कई के बतिया सुन के, कई के बतिया सुन के, दशरथ जी कान तजेला। कई के बतिया सुन के, दशरथ जी प्राण तजेला। केहू पुरान होला, वक्त पूरा करेला। केहू पुरान होला, रहे रावण के सोना के लंका, ओकर बाज जग में डंका। रहे रावण के सोना के लंका, ओकर बाज जग में डंका। सीता हरे के खातिर, सीता हरे के खातिर, साधु रूप धरेला। केहू पुरान होला, वक्त पूरा करेला। केहू पुरान होला, वक्त पूरा करेला। केहू पुरान होला।
आदमी बलवान नहीं, पुरुष बलवान नहीं होता है, समय होत बलवान। भेलन लूटे गोपिका वही अर्जुन वही बाण। जे बच्चा आदमी है ना, मकई रोटी साग जब खैते न तैयो जवान होते, समय से जवान होबला। जगरो 75 पार करी गए, थोड़ा सेब अनार बेदाना काजू खिलेते न तैयो हाउ चेहरा नहीं होते जे कि मड़वा पर बैठलो रे। जे लड़का मड़वा पर बैठे जे मुंह देखे जो लगे जे कच्चा रसगुल्ला है। 85 बरस के बाद कपार तबला डुबकी खाना उड़ी गई, मुंह अलकतरा डिब्बा। इसलिए सज्जना समय बर्बाद नहीं होने दे। जहां आप हैं उसी जगह से भजन शुरू कर दीजिए। रहे भोला बाबा भंडारी, ओकरा पूजे दुनिया सारी। भोला बाबा ने भस्मासुर को वरदान दिया था, भस्मा कबर देके, भस्मा कबर देके, पन पन में भटके रहे नारद बाबा चालू, जकरा पूजे बंदर भालू। रहे नारद बाबा चालू, जकरा पूजे बंदर भालू। शादी करे के खातिर, करे के खातिर बंदर मुँह धरेला। भक्त पूरा करेला, केहू बूढ़ा न होला, वक्त बूढ़ा करेला। संसार में समय बलवान बेचार। एक बार एलो रही तो 5, 6, 7 गो साउंड लगलो रहे। अब 2-4 साउंड यो समय फेर चलिए। बोलिए प्रेम से भक्त भगवान की जय।